लेकिन ना, ये हमरे गांव में देखे हों, तइसे लगत हे, मोला याद नहीं आत हे। अरे, तोला साग भाजी लेना हे, धन इही में रिश्ता पैदा करना हे? ले, ले बता, पताल के कतना किलो चलत हे? बिहनिया से नोचे रहेंव ना डोकरी, अब बतात हूँ। पताल के किलो 90 रुपया हे, 90 रुपया। का? अब बिहान कन तो 70 रुपया किलो बोले रहे ना, अउ अभी 90 रुपया किलो? लेवा ना पताल, लेवा ना वो, 70 रुपया किलो, 70 रुपया। अरे यार, अइसने म बात नहीं बने, कुछ ना कुछ तो करे ला पड़ही। हाँ, आइडिया, अब देखत हूँ कइसे नहीं निकलहू तुमन। लेवा पताल 20 के 3 किलो। लो पताल, लो पताल, लो पताल। ये गांव के आदमी मन ला कुकुर सूंघ दे का रे, एक झन नानचक लइका घलो नहीं दिखत हे। लेवा ना पताल, लेवा ना वो, 70 रुपया किलो, 70 रुपया। अरे यार, अइसने म बात नहीं बने, कुछ ना कुछ तो करे ला पड़ही। हाँ, आइडिया, अब देखत हूँ कइसे नहीं निकलहू तुमन। लेवा पताल 20 के 3 किलो। दादा, 70 रुपया किलो पताल कहत रहे हों, त एक ठा चांटी घलो नहीं दिखत रहिस हे। अउ 20 के 3 किलो का केहे हों, तीन तीन झिन ठाड़ माई लोगिन मन आके खड़ा हो गे। ले बेटा, ले तो मोला 2 किलो दे, 2 किलो। आई, हाँ, हाँ, लगत हे मोर जम्मो पताल इहें ला बेचा जही। ले दई, 2 किलो के 140 रुपया निकाल। 140 रुपया? हाँ? हाँ, 70 रुपया किलो हे ना पताल ह, 70 रुपया। रोगहा भड़ुआ नी तो 20 रुपया किलो पताल हे कहिके केहे हे, त हमन आ गे हन 3-4 किलो ले लेबो कहिके। बोला ना वो, कोई नहीं आत रहिस तेकर खातिर केहे ला परिस हे। रह ले ले बे, रह ते हमन के मजाक उड़ा दिए, मारा तेला रे। रोगहा नी तो, नहीं वो, नहीं वो, झन मारो ना, झन मारो ना। रोगहा नी तो आज के बाद अइसना मजाक करबे ना, उठा के कचारहूँ, मर जाबे। नी करों मोर दाई, मैं मजाक नी करों, मजाक का, मैं ये पारा में दिखाई घलो नी देंव तुमन ला। अब भागे मन ले। गलत ले मारिस रे निपोरी भैंसिन तो। मोर पताल वाला बिजनेस के दैया मैया धर के रेंग दिस। या दादा, अब जात हूँ बजारे में बेचहूँ भैया, सांझ कन का कर सकत हूँ अउ। अरे बेटा डेमचुल, तोर मम्मी कहाँ हे रे? का बर ओ मोर ढुल मांदर सही डोकरी दाई, मोर मम्मी से का काम हे तोला? ए ना बेटा, हमर घर कुतिया जनमे हे, ओकरे छट्ठी मनाबो कहिके तोर अम्मा ल बुलाए बर आए हूँ। रोगहा नी तो पूछत हूँ त चुपचाप बता ना, कभू भी ढंग से बताना नहीं हे। हाँ, हाँ, बतात हूँ, बतात हूँ। अंदर में बर्तन ला तो मांजत रहिस हे। नोनी, ये नोनी। अपन आप ला बहुत बड़े दादागिरी समझथे, घेंट के मसक दों का? हाँ भौजी, आगे ते हे वो। आगे हों, आगे हों, लेकिन तैं ह तो तैयार नहीं होए हस, जल्दी तैयार हो ना। का बात करथस भौजी, बजारे तो जाना हे, तेमा का तैयार होना? अउ जा ना रे निपोर, एकदम घोंघट ला पहिन ले। नहीं वो, रुक रे भाई रुक, मैं पहिन के आत हों ना वाले एकदम झकमकहा ला। देख नहीं, मैं काहीं कुछु बोलिहां त फट ले कैंची से काटत रही। मोर बर चौकी न डोकरी। तैं चुप ना रे रोगहा। तैं जाथस धन नहीं जात धन, अउ प्रसाद देंव मैं तोला। हाँ, हाँ, जात हूँ, जात हूँ, तुरंत आत हूँ मैं। ज्यादा टाइम लगावा झन करबे, मैं ज्यादा टाइम तक ये में रुक नहीं सकों ना, मैं बता देत हूँ। ले जा जल्दी आ तो, जा, जा। ए वो ढेंचू, का बोलत हे? बोल, बोल ना बेटा, बोल। अरे ढेंचू नहीं वो, डेमचुल, डेमचुल। ओ हाँ तो तोर पुराना नाम हरे ना रे, अभी मैं नवा नाम रखे हूँ तोर। नहीं वो, रोज रोज के नया नया नाम रख के तैं का साबित करना चाहत हस? ये धरती में जितना कन निपोर गोड्डी माटी नहीं होही, ओकर ले ज्यादा तैं मोर नाम ला रख डारे। लेकिन देख डेमचुल बेटा, एको दिन मोला ये बात के घमंड होइस का कि मैं तोर बर नया नया नाम खोज के नान सकत हूँ तेकर? अइसनहा नाम के ऐसी के तैसी। नया नया नाम रखत हूँ कथे निपोरी भैंसिन गतर के सुखड़ी, आदमी के जीव लेवा हिप्पो गतर के हथनी। डायनासोर हे ना तोरे प्रजाति के, से जाने तोरे प्रजाति के, अउ तोई ला देख के डायनासोर ह विलुप्त हो गे। बस ना, बस ना रे, कतना कन उटकबे, बस ना रे। अपन दारी आही त बस ना, बस ना कहत रही, मोर जिंदगी ला झंड करके रख दिए तैं ह। अब भाई ये डेमचुल बेटा, भाई ये रे, ज्यादा झन बखान, नी बखानबे ना, त मैं तोला 10 रुपया दूहूँ मुरकुर खाए बर। 10 रुपया मुरकुर खाए बर? ले ठीक हे ता, मोर दाई ददा मोला इतना संस्कार नी दिए, तेकर खातिर मैं तोला छोड़त हूँ। हाँ बेटा, हाँ रे, बने कहिथस तैं ह। ता मैं ह तो बनेच कहिथंव वो, कई झन के गुन म कीरा पड़ जा रहिथे, ती मन गलत सुनथे। ए नोनी, थोकन जल्दी आ रे, जल्दी आ, मोर जिंदगी झंड कर दिही रे, जल्दी आ। आ गेंव, आ गेंव वो। ए ददा मोर। आ तोला का हो गे रे? बड़का पड़वा सही मुड़ा फाड़ दिए हे। नी वो, तोला थोर थार कहीं कुछु लागथे, ठाड़ डोकरी हो के तैं जींस पैंट पहिने हे। चल तो भौजी, तैं चल वो, ये रोगहा के चलते रही। ले रे भैया, ले ले। नहीं, नहीं, ये घर में सारा ला एक कौड़ी की इज्जत नहीं है मोर। जा ना जा, बाजार गे हे मेछराय ला, जा, जा। हमू घर में नहीं रहन, घर के रखवारी निपोर नहीं करे। हमू जाथन कुकुर माकर सही छुछुआबो सारा ला। बने खा ले बेटा, बने खाए पिए कर रे, त तो मोटाबे रे, त तो तोला 5000, 7000, 10,000 तक में बेचहूँ। ये दादा, ये फुलझड़ी मन हमर गांव में पहली बार आए का, एकदम टाय टाय दिखत हे। देखे भौजी, डोकरा मोर दीवाना होथे, मोर दीवाना। त निपोरी गतर के, तोला कोन पूछी, हाड़ा गतर ला, मोर दीवाना होथे डोकरा, मोर दीवाना। महा जलन खोटी हस भौजी तैं हा। ए जलन खोटी नो हरे निपोरी गतर के, तैं जलन खोटी हरस। अउ बने ध्यान से मुड़ के देख पाछू डहर ला, बबा हरे, अगर इसने पहिने देख डारही ना, त हमन के सतौरी धर दिही। आई, का बात करत हस भौजी, बबा हरे? अरे हव रे निपोरी गतर के, हव तोर बबा हरे। दादा बन गे वो, मैं अभीचे मुड़ के देखने वाला रहे हूँ, मोला तो कुदा कुदा के मारतिस बबा ह। भूल के भी झन देखबे बेटी, भूल के झन देखबे। अले चल जल्दी भाग, जल्दी भाग एमे ले। हाँ भौजी, जल्दी चल, जल्दी चल। कोन ए मन ह? हमर गांव म पहिली बार देखेंव मैं, दिल गदगद हो गे। अगर सकल मन ला अउ देखा डारतिस त मजा आ जातिस गो। आ गा मोर पोंगा पंडित, अब कम से कम बइठ तो जा ना गा भैया, बइठ जा। चल हटा बे, हमर दई बाजार गे हे हमर बर गुलगुला भजिया लेहे बर, अउ हम छोटे आदमी के तीर म बइठबो, अइसे भी हमर बुरा दिन नइ आही। तहूँ विचित्र बात करथस यार डेमचुल भाई, गुलगुला भजिया खा के कोनो अमीर बन जाही, अइसा तो हो नइ सके गा। ते का बात करथस रे टेंगना, ते का बात करथस? जा तो गांव गांव ला देखबे, जे मन बाजार म जाके गुलगुला भजिया बेचत हे ना बेटा, मन ह दू तल्ला तीन तल्ला के बिल्डिंग तान दिए हे, अउ ते बात करथस का उखाड़ लेबे कहिके। हाँ गा, बेचइया मन दू तल्ला तीन तल्ला के बिल्डिंग अड़ाए हे, अउ तैं ह तो बिसइया हरस ना। मोला ना टेंगना ये बात के ना बहुत बड़े आश्चर्य होथे रे भाई, तैं मोर संग म रहि रहि के तोर दिमाग काबर नइ आथे। अब देख डेमचुल भाई, मैं बोलिहां त गलत बात हो जाही। अब जइसनहा संगति वइसनहा रंगति। हाँ रे, वही तो मैं बोलना चाहत हूँ रे, जब मैं इतना दिमागदार आदमी, त तैं इतना गधा कइसे हो गे रे मोर बेटा? हाँ, हाँ, बहुत दिमाग हे, बहुत दिमाग हे मोर, इतना दिमाग हे कि अपन डौकी जगह ले बहिरी के मुठिया मुठिया मार खाथे। बहिरी के मुठिया म मार खाना भी ना बेटा, एक कला हे, एक आर्ट हे, आर्ट। जेला तोर सही आदमी मन तो मोर ख्याल से ना, नेको, नको, नहीं समझे, नहीं समझे। हाँ रे भैया, हाँ, हाँ। माँ की कसम यार, माँ की कसम, अइसना मिल जाए त मोर जिंदगी सेट हो जाही, जिंदगी हा। ओहो, प्रभु जी, बहुत दिन बाद आप मन के दर्शन दिए हो, का बात? तहूँ डेमचुल भाई शर्मिंदा करथस यार, थोकन छुछुआए ला बाहर कति चल दिए रहेन, तेकर खातिर हो गे। अरे भैया, हव बने कहत हस, अउ हमन संगी साथी मन थोरी याद आबो, वहाँ तो सेटिंग साटिंग कर डारे होबे नहीं। हव, हव, डेमचुल भाई बने कहत हे, अब उहाँ रहिथस त एक आध दू झिन तो होबेच करही तोरो। अब देखा, शहर के बात ह अलग हे, लेकिन इहाँ कने एक जने ना जींस पहिन के घूमत, तेकर ऊपर मोर दिल आ गे रे भैया। अबे सारा, जुबान संभाल के बात कर, वो मोर दाई हे। का? सारा हो, अपन जुबान ला संभाल के बात करे करा तुमन ह। ए का जानो डेमचुल भाई, वो काकी हरे कहिके। सारा नहीं तो आँखी फूट गे रिहिसे तो नहीं देख सके। बन गे भैया, बिहान कनी जगल नहाकिस, तब महू ह बने आइटम ही रे कहत रहे। तुहर दाई के साला हो। नहीं, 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 डेमचुल भाई, नहीं, नहीं, गलती हो गई भैया, साला हो, मोर दाई ला लाइन मारे तुमन। आ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ ना, जल्दी आओ, जल्दी पाहू, नहीं त निपोर कांदा खा के जाहू। ए नोनी, ज्यादा रेंगे नहीं सका ना, वैसे भी पानी बादर के दिन हरे, ये एकर सब्जी बने फ्रेश फ्रेश दिख रहा है, पूछ तेकरे ला। हाँ भौजी, तहूँ बने कहा, पूछत हूँ, पूछत हूँ। साग भाजी के कैसे कैसे लगाए किलो गा तैं हा? ए दादा, काकी, आ तैं जींस टॉप ला पहिन के एकदम बवाल दिखत हस ओ बवाल। अब आई गे ना गुड्डू तहूँ हा, अब पूछत हूँ तेला बतावा ना जी, तुमन ह कति कति बात ला घुमा देथा निपोरवा करके। हव जी, हव, बतात हूँ जी, बतात हूँ साग भाजी के रेट ला। ये भांटा 50 रुपया किलो, खीरा 80 रुपया किलो, अउ ना, अउ डोंड़का ह 60 रुपया किलो। मैं तो भुला जात हूँ तुमन ला देखत देखत। तुहू मन बाबू कइसे कहिथो? ले ना रे निपोरवा गतर के, बताव त ढंग से बता, अउ पताल रखे धन नी रखे? नहीं, वो पताल खतम हो गे मोर जगह के। ओहो, जे चीज बाहर है वो चीज तो है नहीं, त का निपोर मजा आही रे। अरे त डोकरी दाई, मोर माँ के पताल खतम होए हे, अउ तो पताल बेचइया हे, ओकर सो जाके ले लेना वो। हाँ बेटा, बने कहिथस। अउ करेला रखे हो, धन नी रखे हो? हवय ना काकी, करेला हे, बरबट्टी हे, मुनगा हे, सब हे। लेवा त हमन पताल ला लेके आवत हन, तहाँ तुमन सो साग भाजी लेबो। हाव, हाव, लेवा जावा लेके आहू। लेवा त ठीक हे, नहीं तो तुमन पताल रखे रहितो ना, त मैं ले लेतेंव। नी लगे, नी लगे, जावन तुमन लेके आहू, तहाँ तो ले लुहू आने साग भाजी ला, जावा, जावा। हाव, हाव, लेवा, ले चल भौजी, चल तो चली। चल ना रे, वही बात ला तो मैं कतना टाइम के कहत हूँ, धो धो गतर के चल। जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी आवा, थोके चुन बचे, थोके चुन बचे, थोके चुन बचे हे, ओकर माल लोकल हे ना। बताओ, बताओ, का का दे दो तुमन ला? आलू, पताल, मुरई, बिन पूछी के चिरई, का दे दो? पहली तैं मोला ये बता, तैं हा चिन्हे चान्हे बरोबर लगत हस मोला। नहीं वो, ये धाती मा एक ही शकल के सात आदमी थे, सात आदमी। ऐसे का? लेकिन नहीं, हमरे गांव में देखे हो, तइसे लगत मोला याद नहीं आत हे। अरे, तोला साग भाजी लेना हे, धन ए में रिश्ता पैदा करना हे? बने तो कहत हे भौजी, उहू हा, साग भाजी लेना, साग भाजी लेना, चुपचाप तैं हा। नहीं, नहीं, कोई ना कोई जगह देखे। अरे हाँ, आज बिहनिया गंधा के थुथरे रहे हो ना तोला। माँ की कसम रे, ये डोकरी मोर पूरा इज्जत के ना भाजी पाला कर देथे। तोर का लेना ते लेना, मोर दाई तहाँ भागे में ले। अरे भाई ये ना भौजी, तैं हा काबर लड़ाई ला बढ़ात हस ओ? लड़ाई नहीं बढ़ात हों रे, बिहान कने झूठ बोलिस ना त गलत ले सोटे रहे ना मन तीन झन मिल के। अरे तोला का लेना हे, धन नहीं लेना हे, तेला बता तैं चुपचाप पहली। ले, ले बता, पताल के कतना किलो चलत हे? बिहनिया सोटे रहे ना डोकरी, अब बतात हूँ। पताल के किलो 90 रुपया हे, 90 रुपया। का? अब बिहान कन तो 70 रुपया किलो बोले रहे ना, अउ अभी 90 रुपया किलो। त मैं हा बिहान कन मार नहीं खा रहे हूँ ना। ए ना त बेटा, का हो गे रे? मैं तो डोकरी दाई बरोबर हवं ना, आई गलती से मार पारू रे बेटा, कम लगा देना रे। डोकरी दाई बरोबर हवा, डोकरी दाई नो हस, उतने गड़त गड़त ले मारबे तेकर दाई बैठत नहीं बनत रहिथे एक दिन ले। ले ना बेटा, मार पारेंव रे, मार पारेंव, कम लगा देना रे, 70 लगा दे कम से कम। पाबे कांदा ला, खाबे, खाबे, 70 रुपया में पाबे तैं हा, 90 रुपया ले 1 रुपया कम नहीं होय, लेना हे त ले, नहीं ते अपन सतौरी धरा, मोला कोई मतलब नहीं हे। ले ना बेटा, भाई के गलती हो गई रे, दे देना रे, 1 किलो पताल 70 रुपया में रे, दे देना बेटा, दे दे रे, दे दे। नी दन, नी दन, नी दन। अबे रोगहा, हमर घर कति बताहूँ तोला मैं। जे बताना हे तेन बता लेबे, मैं पताल बेचे नहीं आहूँ, तुंहर गांव घर में पताल के कमी हो जाही, त तोरे नाम ले दूँ, देखबे न त गांव वाला मन मिल के तोला थुथरही रे डोकरी। अपन दारी उल्टा पाँव भागत हे, भैंसिन गतर के बिहान के मोला धर के थुथरे रहे, मैं तोला पताल दे दूँ। मैं तो परदेसी, मैं ना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के